रिकॉर्डिंग स्टूडियो के भक्तिमय प्रस्तुति डीजे असलम जयनगर हमके बता दो ये माई कोना दिशा में तू रहेलू, काहे ना हमरा से बोलेलू। हमके बता दो ये माई कोना दिशा में तू रहेलू, काहे ना हमरा से बोलेलू। ये पूछता ते दुनिया जहान कहमा बा माई तोहर दयान। हमके बता दो ये माई कोना दिशा में तू रहेलू, काहे ना हमरा से बोलेलू। असलम जयनगर मिक्स बाय आरपीआर रिकॉर्डिंग स्टूडियो सरदी सुंदरपुर। काहे ना हमरा से बोलेलू। कौन गलतिया भइल मैया हमरा से बस गइलू जाके थावे नगर। कौन गलतिया भइल मैया हमरा से बस गइलू जाके थावे नगर। चलत चलत पौआ थाक गइल, बहुते कठिन बाटे तोहर डगर। दर्शन दे दी हे मैया, काहे तू हमरा से रूठेलू, काहे ना हमरा से बोलेलू। डीजे असलम जयनगर मिक्स बाय आरपीआर रिकॉर्डिंग स्टूडियो सरदी सुंदरपुर। काहे ना हमरा से बोलेलू। महिमा तोहार माई सबसे महान बा, पूजेला सगरो दुनिया संसार। महिमा तोहार माई सबसे महान बा, पूजेला सगरो दुनिया संसार। विनती करिले हम तोहसे ये माई, राजा के ये बारे सुन ल पुकार। दर्शन बिना देवी माई हमरा के